तो भाई लो हमार रील वीडियो तारा लोग के कैसन लागल कमेंट बॉक्स में जरूर बताई हलो। अब तारा लोग के बारी बात जाके गाना पर बहुत ज्यादा से ज्यादा रील बनाओ लो ताकि 1 मिलियन रील बहुत जल्द पूरा हो जाओ। काहे कि खेसारी भैया के गाना हटे और वो भी यादव जी के झंडा टू क्यों टिकी का विनोद क्यों टिकी ये गाना के आगे ये गाना के बहुत दिन से वेट रहला हवा में उड़िया देवे के बटे बनला से ना होई करके दिखावे के पड़ेला। तो आप सबके बता दी कि यादव जी के गाना यूट्यूब पर धमाल मचा रहा बा वेस्ट भोजपुरी यूट्यूब चैनल पर। तो जाके दबा के शेयर करी लो सुनी लो और ज़्यादा से ज़्यादा ये गाना पर कम से कम 1 महीना में 100 मिलियन व्यूज क्रॉस करावे का भाई लो। तो ये सब तारा लोग के प्यार और आशीर्वाद से पूरा हो सकी। एक आदमी के चाला से कबो ना हो सकेला। तो भाई लो ये गाना पर बहुत जल्द से जल्द पूरा करावा लो। 100 मिलियन व्यूज 1 महीना में हो जाए के चाहिए। तो आप लोग देख रहे थे आर.एस. भोजपुरी और आर.एस. भोजपुरी को अभी तक आप लोग सब्सक्राइब नहीं खोलो कैले सॉरी कबो भोजपुरी कबो हिंदी आ जल कहें कि हमने के भोजपुरी माटी कहें जा तो हिंदी बोलल अच्छा ना लगेला आदमी भोजपुरी बोले पसंद करेला। तो भोजपुरी माटी कहें जा तो भोजपुरी बोलल ठीक लगेला। तो अभी तक ले आप लोग आर.एस. भोजपुरी के चैनल के सब्सक्राइब नहीं खोलो कैले तो कल लो। मिलल जी एगो नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय।